बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नन्हे टॉपिक ज़मून सरा दे इंट्रोडक्शन ऑफ ओरल स्ट्रक्चर बमंगवस संगवयु बदे सा मतलब द इंट्रोडक्शन ऑफ ओरल स्ट्रक्चर मतलब द ईच ह्यूमन बीइंग हैज़ टू जाज ची मतलब द इंसानों पखुला की चीनो द्व जाजी मतलब दारी द्व जामी अगा आगे की यो अपर जाई आगे तमंग मैक्सिला वायु या मैक्सिलरी टीथ पागे के मैक्सिलरी टीथ ही पबरने जामा की आगे तमंग मैक्सिला वायु अपर जाता लोअर जा आगे तमंग मैंडिबल वायु मैंडिबुलर टीथ पागे के लांदी मैंडिबुलर टीथ ही a medallion divide the oral cavity into two equal halves so the teeth in the oral cavity are divided into four quadrants थी कले चमंगा दा कला मंगा प क्वाड्रेंट के दा मंगा डिवाइड को नो प मिडल लाइन बांधी मंगा लाइन राकागु प मिडल पार्ट बांधी प मिडल जा बांधी प मंगा यो लाइन नाकागु और दावा मंग प क्वाड्रेंट की तकसीम होने दीना सलोर क्वाड्रेंट जोड़ेगी और दीना द्व अर्च जोड़ेगी और खैर अगर उस खबर दा नो दी की हवाले के खुमंगा हुए ची द्व जाजी अपर जा एंड लोअर जा बरा तमंगा वायु मैक्सिला या मैक्सिलरी टीथ पागे के लोअर जाता मैंडिबल वायु पागे की मैंडिबुलर टीथ थी नेक्स्ट स्लाइड जमंग सर दे तक द क्वाड्रेंट खबर दा वस मंग द मिडल लाइन दे द मिडल लाइन द से रगले दे दी जेता नो द यो साइड त चिदे द लेफ्ट साइड क्वाड्रेंट रागलल बल साइड त चिदे नो द राइट साइड क्वाड्रेंट रागलल और दा मंगा द कम टीथ खबर को द परमानेंट टीथ खबर को मतलब दारे ची द एडल्ट टीथ खबर को कम ची घटी कम ची 18-20 साल न बरे मंग दागी खबर को ची दा मंगा यो लाइन रख को दे दे सलोरो की तकसीम करे दे दी कि मंगा क्वाड्रेंट जोड़ कड़ी दी द सद पार मंग दा क्वाड्रेंट जोड़ो द मंग द लर्निंग द पार मंग दा क्वाड्रेंट जोड़ो ची हर यो सरफेस हर यो टीथ हर यो स्टेज ची देना खलक पदी की ऊपी चीनी ची अपर की सोने दी और लोअर की सोने दी टाइप ऑफ टीथ जमंग सरसी दिवस देयर आर 4 टाइप्स ऑफ टीथ 2 types called anterior and the other 2 types are called posterior the सलोर टाइप ऑफ टीथ चीदीनो दे की बिया दा मंगा तकसीम करी दी द्व चीदीनो गा एंटीरियर दी ची आगे ता मंगा वायु इंसाइजर और केनाइन और द्व चीदीनो गा पोस्टीरियर दी पोस्टीरियर मतलब दारे ची शाते दी एंटीरियर वही मखकीनी था और पोस्टीरियर वही शाता था कम चीद एंटीरियर नशाते हैं आगे ता मंग सवाई पोस्टीरियर नागे के जमंग सर आप पोस्टीरियर की प्री मोलर और मोलर राजी बस एंटीरियर टीथ ची देनो दा मंग संग मालूम हो ची एंटीरियर टीथ कम कम दी एंटीरियर टीथ ची दी नागे की इंसाइजर राजी मंगवे ची आगे की सराजी इंसाइजर राजी नो एंटीरियर ओबल साइड केनाइन हम राजी एंटीरियर टीथ की इंसाइजर राजी और केनाइन राजी देयर आर 2 इंसाइजर इन ईच क्वाड्रेंट सही शो मतलब दारे ची दो इंसाइजर ची दिनो पर ईच क्वाड्रेंट के राजी कल ची मंगा द खबर को दी के वस तासु बखबला बांधी सोचो कई ची कल द मैक्सिलरी खबर को मतलब दारे ची अपर जा बरनई जा मची कमदा दागी खबर मंगा को नो पागी के लपासनी ची मंगा मिड लाइन ला नहीं रख को देना गे की दो इंसाइजर टी टी कम ची मखी तई नागा पयो क्वाड्रेंट की दो इंसाइजर टी थी नो प वन सेंट्रल नेक्स्ट इनटू द मिडल एंड वन लेटरल यो बा मिडल लाइन थी और यो बा लेटरल लाइन था यो दो इंस लका मतलब ची दो इंसाइजर ही नो पयो क्वाड्रेंट के बाद दो इंसाइजर राजी दगा शांति केनाइन हम दी ची देयर आर 1 केनाइन इन ईच क्वाड्रेंट हैज 1 cusp so called cuspid केनाइन ची दी दाखो पे एंटीरियर टीथ के राजी टिक शो इंसाइजर हम राजी और केनाइन हम राजी केनाइन बा यो केनाइन बई पयो क्वाड्रेंट के और दहाग केनाइन बयो कस्पी और आगे तमंग वायु कस्पिड सही शो उस पोस्टीरियर टीथ थी पोस्टीरियर टीथ का मंगा द लोअर जाखलू और कदा अपर जाखलू नो पागे के जमंग सरा प्री मोलर्स और मोलर्स राजी प्री मोलर्स ची दी देयर आर 2 इन ईच क्वाड्रेंट्स पई सही शो दुआ प्रीमोलर चीज़ें दाव पर यो क्वाड्रेंट की सलोर क्वाड्रेंट पर पूरा जा के राजी मतलब अपर लोअर द्वाना जा चीदी मैक्सिलरी और मैंडिबुलर चीदे दी के
لاندې او بره څلور کوادرنټس دي، نو مطلب که تاسو د هر یو کوادرنټ حصه اخلئ د پریمولر د پوسټیریور ټیت چې کوم راځي پریمولر چې وس دي، نو په هغې کې به دوه پریمولري، یو پریمولر مینلی هیو ټو کسب، او د دغه پریمولر کسب چې نو هغه به دوی. اوس د مولر خبره کوو، نو هغه هم دغه شانتې ان د سیم کیس دیر آر 3 ان ایچ کوادرنټ به درې مولرس چې دی نو هغه په ایچ کوادرنټ کې دی. دیر آر ملټي کسپډ اینڈ ملټي روټس، د دې به مطلب کسپډ چې دی مطلب کم کسب چې دی دا کم ګرانډینګ چې پې خلک کوي، نو دا به ملټي مطلب دا دی چې سیوا به مور دین 3 مور دین 4 سم ټایم 5 ستمځي، او د دې ملټي روټ به هم وي. دغه شان دي زموږ سره ټایپس آف ډنټیشنز دي. اوس ډنټیشن څه شی دی؟ دا خو دې نه مخکې مونږ اوس بیسک څیزونه په ټیټ کې وویل چې مطلب دا دی زموږ جا چې دا نو هغه څه ته وایي، په هغې کې کسب څه شی دی، په هغې کې مطلب دا دی زموږ کوادرنټ څومره دي، او دې کې انټیریور ټیت څومره دي، دې کې پوسټیریور څونه دي، او د هر یو مطلب د هر یو سرفیس مطلب کم اپر پارټ چې دی نو هغې ته مونږ کسب وایو. نو دغه شانتې اوس د دې نه پس دی ټایپ آف ډنټیشن. زموږ سره ډنټیشن چې دی نو هغه په څو قسمونو باندې دي. اوله کې دی ډیسیجوس ټیت، بل دی مکس ټیت، او بل دی پرمننټ ټیت. نو راځئ چې دا اوس سټډي کوو چې دا څه ته وایي. ډیسیجوس ټیت اولنی چې دی نو دیر آر آلسو کالډ پرایمري ملک آر ټمپرري ټیت. دې ته مونږ وایو همیشه به دې ته مونږ وایو پرایمري یا ملکی یا ټمپرري ټیت. مطلب دا دی د ډیسیجوس مطلب دا دی چې کله په اوله کې غاښونه راوخیږي د ماشومانو، نو دې ته به مونږ پرایمري وایو، یا به ورته ملکي وایو، او یا به ورته ټمپرري وایو. ټمپرري مطلب دا دی چې د دې نه پس به دا نور جوړیږي. د ټیت سټارټ ټو اپیر ایٹ 6 months and continue to eruption till age of 2-5-3 years. د دې مطلب دا دی چې دا په شپږمه میاشت کې راخیږي او کنټینیو به وي دغه شانتي د 2 کالو نه واله او د 3 کالو 15 کالو پورې. دیر آر 20 in number، دا په 20 نمبرو کې، مطلب دا دی چې 20 غاښونه به په دواړه ارچونو کې، یا په اپر او لور جا چې دا مطلب دواړه، یا په څلورو کوادرنټو کې تاسو چې هر څنګه اخلئ. څلور کوادرنټ دا دي چې په څلورو باندې تاسو هغه شانتې ډیوایډ کړئ، نو په دې کې به 20 ټیت په ډیسیجوس ډنټیشن کې. مطلب دغې ته مونږ پرایمري ټیت هم وایو، ملکي هم وایو، ټمپرري هم وایو. په دې کې به 2 انسایزري، 2 کینایني، او یو کینایني او 2 ډیسیجوس مولر به وي. د پریمولر په ځای باندې به مولري. دیس ټیت آر کالډ پریډیسیډرز. دې ته به مونږ څه وایو؟ پریډیسیډرز وایو. د دې نه بعد زموږ سره ډیسیجوس ټیت ختم شو. دې نه بعد مکسډ ډنټیشن دی. مکسډ خو آلریډي په دې پېژندل کېږي چې په دې کې به هم پرمننټ ټیت او هم به پکې څه پرایمري یا ملکي یا مطلب دا دی چې ټمپرري ټیت به پکې هم به پرمننٹ دی او هم به څه ټمپرري ټیت به اټس ټایپ آف ډنټیشن ور بوت ډیسیجوس. د دې دغه مطلب دا چې دې کې به بوت ډنټیشن به پکې یا اینڈ پرمننٹ ټیت آر پریزنٹ ان د اورل کیویټي. په اورل کیویټي کې به زموږ سره ډیسیجوس ټیت هم موجود دي او پرمننٹ به هم موجود دي. اټس یوزولي سٹارٹ وذ ایرپشن آف فرسٹ پرمننٹ مولر. دا ایرپشن به د دې د کوم ځای نه سټارټ کېږي؟ مطلب دا دی چې کوم ځای نه به راخیږي د فرسټ پرمننټ مولر نه. مطلب دا دی چې د جامې اخرني غاښ نه هغه به راوخیږي بیناین فرام د 6 to 12 year at the shedding of the last deciduous teeth. مطلب دا دی چې شپږو نه واله 1200 کالو په دې د ډیوریشن کې به زمونږ لاست ډیسیجوس ټیت چې دی نو دا به څه کې اختتام ته رسي. بل ورځ زمونږ سره دی سکسیډینیس ټیت. سکسیډینیس ټیت اوس مونږ څه ته وایو؟ دې کې به زمونږ سره 20 deciduous teeth by are replaced by 20 permanent teeth. ټیک شو؟ هغه 20 numbers of teeth چې دي نو د هغې په ځای به زمونږ سره ټول permanent teeth راوخیږي، کم چې زمونږ سره په ملکي پرایمري یا ټمپرري ټیت کې موجود وو د ماشومانو چې کمي. نو د دې 2D incisor مطلب څه دی؟ 2 deciduous incisor are replaced by 2 permanent incisor. د 2 incisor په ځای باندې به 2 permanent incisor راخیږي یا 1 deciduous